पूरा भोजपुरी समाज के हम पैर छू के प्रणाम करत बानी। सादर चरण स्पर्श भिखारी ठाकुर MK ऑफिशियल चैनल के माध्यम से हम मन्नू कुमार मृदुल भोजपुरी की जन्मदाता भिखारी ठाकुर जी की बड़ा सुंदर रचना बेटी बेचवा से और गिरजा कुमार करा दुखवा हमार हर ढर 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 कत बालोर मोर हो बाबूजी ढर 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 कत बालोर मोर हो बाबूजी पढ़ल गुनल भूली गईला पढ़ल गुनल भूली गईला असमदल भेड़ा भैला असौदा बेसाहे में ठगैला हो बाबूजी सौदा बेसाहे में ठगैला हो बाबूजी और के ऐसन जादू कैला पागल तोहर माती भैला अनेटी काट के बेटी भसियावला हो बाबूजी नेटी काट के बेटी भसियावला हो बाबूजी रुपया गिनाई लिहला पगहा धराई दिहला चेरिया के छेरिया बनवला हो बाबूजी और साफ के आंगन गली अच्छी पलोटा झूठे माली बन के रहली माई के कहलनी हो बाबूजी बन के रहली माई के टहलनी हो बाबूजी बन के रहली